जय जोहार संगवारी हो, नमस्कार, जय छत्तीसगढ़। स्वागत है आप सबके आपके अपन यूट्यूब चैनल सीजी बहू ममता में। त संगवारी हो, एकर पहली व्लॉग में आप मन ह देखे हो कि मम्मी घर से हमन ह निकल गे हन कहाँ जाए बर, मोर ससुराल जाए बर। त बीच में ही बहुत सुंदर मंदिर पड़थे, वहाँ हमन ह घुसे हन संगवारी हो। अउ ये रिहिस हमन मन के मन घर से ही कि अगर हमन ह सब कोई जाबो त मंदिर में जरूर से घुसबो कहिके। बहुत ही सुंदर मंदिर हे, पानी भी एकरा चालू हो गए हवे। त चलो फिर मंदिर पहुँचे के बाद में आप मन से मिलथंव। त संगवारी हो, हमन ह निकल गे हन घर से, अउ बस थोड़ा ही दूर में एक बहुत ही सुंदर मंदिर है, मोंदी पाट मंदिर। त वहाँ हमन ह आ हन, अउ ओकर बाद यहाँ देख सकथव आप मन ह काव्या लगा टीका, अउ बारिश बहुत ज़्यादा शुरू हो गए है। ये देख सकथव आप मन ह, एकदम तेज तेज जो है चालू हो गए है। त मैं कहूँ कि चलो जो है व्लॉग भी आगे मतलब बढ़ा देथंव अउ आप मन ला दिखा देथंव कि ये जगह कितना प्यारा है। अउ मोंदी पाट के ना बहुत ही ज़्यादा मान्यता है संगवारी हो। ऐसे मानथे कि यहाँ आए के बाद में ना मन्नत पूरा होथे। अउ मैं हा भी इसे अनुभव करे हूँ, काबर कि वो चीज़ ला मैं आप मन ला बाद में बताहूँ। बहुत पहली, जब काव्या पैदा नहीं हो रहिस तब की बात हरे या, तो वो चीज़ ना मैं भी मानता हूँ यहाँ के जो मान्यता है तेला। और बहुत ज़्यादा यहाँ की मान्यता है और बहुत अच्छा लगथे यहाँ के। काफ़ी समय बाद आ हूँ मैं यहाँ। ये देख सकते हो कितना सुंदर है तेला, मोंदी पाट बाबा की जय। और बहुत सुंदर मंदिर है संगवारी हो। त माँ अभी दर्शन करत हे जोगी हा। और ये देखो आप मन, चलो मैं आप मन ला बैक कैमरा से दिखाता हूँ। त ये देखो संगवारी हो, बस हमन ह पहुँच गए हन और बहुत ही सुंदर मंदिर है। यहाँ जब मेला लगथे ना, तब देखने लायक जो ये नज़ारा होथे। अगर मैं भविष्य में कभी गेहूँ, त जरूर से आप मन के बीच में वो मेला के वीडियो मैं ह शेयर करहूँ। त ए करा ये सीढ़ी से हमन आत हवन ये मंदिर में, और यहाँ मन्नत पूरा होथे, ऐसे कहिके सबके मान्यता है, और जरूर से यहाँ जो है मन्नत मांगथे संगवारी हो। त ये देखो, ये देखो मंदिर ला कतेक सुंदर जो है हवे, अउ फिलहाल तो बंद है, ताला लगे है, त बाहर से ही हमन ह पूजा उजा कर लेबो। अउ नरियर वरियर मैं ह मंगा ले हूँ। त यहाँ मैं बहुत पहले आए रहे हूँ, जब काव्या के पापा के संग आए रहे हूँ वही समय, अउ ओकर बाद फिर अभी आत हूँ। त ये देखो संगवारी हो, छोटे छोटे से ऐसे अउ मंदिर बने हुए हैं। अब ये देखो, ये पेड़ अउ अंदर से है अउ एकदम हरियाली है। ये हमर गणेश भगवान है। त आगे मैं म्यूजिक लगात हूँ, आप मन एंजॉय करो, आप मन ला बहुत अच्छा लगही यहाँ जो है आके अउ यहाँ के देवी देवता ला देख के। सारंगा, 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 सारंगा। सारंगा, सारंगा। त हमन ह अंदर में पूजा अर्चना करे के बाद म ये देखो संगवारी हो, बाहर म ही शिवलिंग, वहाँ भी हमन ह जाके जो है बढ़िया से पूजा अर्चना करबो, है ना। त एकरा देख सकथो, ये घोड़ा ला देख के बहुत अच्छा लगिस मोला, त मैं एकर थोड़ा से वीडियो निकाले हूँ अंदर से ही, देख सकथो आप मन ह। त पहले अंदर में एकरा हमन पूजा अर्चना कर देथन। त नरियल अभी मोर भाई ह जो है लेके आइस हवे। त चलो फिर माँ एकरा दिया बाती करत ही, मतलब जलावत हे अगरबत्ती उला, जब तक कि मैं थोड़ा से आप मन बर शूट कर देथव नजारा ला। अउ अभी पूजा उजा करबो ना, ओकर के जो है वीडियो नहीं हो पाए, काबर कि सब कोई अभी पूजा करबो, ओकर सेती। एकर काव्य अतना ज्यादा खुश रहिथे घूमे फिरे बर कि पूछो मत, ओला बहुत ज्यादा खुशी होथे। अउ एकदम मोर जैसे ही हे, मोला भी पसंद है ना, इसे कोई भी अच्छा जगह जाना, घूमना फिरना, वैसे वो भी है। त चलो फिर पूजा करे के बाद में मैं आप मन से मिलता हूँ। त पूजा उजा होगे संगवारी हो, एकरा काव्य ह एकदम जिद करत रहिसे कि मम्मी मोला घंटी ला बजाना है कहिके, त उठा नहीं सकौं मैं हा, बहुत ज्यादा मतलब ये उठाए बर थोड़ा दिक्कत होथे वजन ला। त एकरा महू हा बहुत ऊपर हे, त हमर मन के हाइट जो है उतना ज्यादा नहीं है तेकर हिसाब से। त चलो फिर अब चलथन हमन ह, ये जो शंकर भगवान वाली जगह है ना, वो जगह बहुत ही सुंदर है संगवारी हो, ये आप मन ला देखे बर मिलही। अउ काव्य ह अपन जूती ला पहिनत हवे। त एकरा जो है मैं कहूँ कि चलो पहले आवो बेटा, ओकर बाद फिर पहिनबे इसे कहिके। त एकरा देख सकथव आप मन ह कतेक सुंदर हे। अउ अगर बारिश नहीं होत रहिस ना, शायद हर जगह के मैं वीडियो बनात हूँ, बारिश होत रहिस एकर सेती भाई मन जल्दी जल्दी करत रहिस हे। अउ रात भी हो जतिस माँ मन ला, मतलब मोला छोड़ही ओकर तुरंत बाद ओमन वापस भी होही घर, एकर वजह से हमन ला हड़बड़ हड़बड़ जो है रहिस हे। त चलो एकर भी मैं पूजा अर्चना कर लेथव। सारंगा, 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 सारंगा। त संगवारी हो, मंदिर दर्शन तो होगे, ओकर बाद हमन ह निकल गे हन हमर घर बर। अउ अभी शाम के लगभग 3:30 के आसपास के समय हे, पहुँचत ला 4, 4:30 हो जाही। अउ ये देख सकथो आप मन ह रास्ता के नजारा ला, खंड वर्षा हे, आधा धूर में पानी गिरत हे, आधा धूर में नहीं गिरत हे, ऐसे होवत हवे। त बस हमन ह बस पहुँचने वाला हन, ओकर बाद शायद मैं आप मन से नहीं मिल पाऊँ। त ये व्लॉग जो है इही डहर खत्म होथे। उम्मीद है आज के व्लॉग आप मन ला पसंद आइस होही। एकर बाद आप मन ला सीधा मोर घर के ही व्लॉग मिलही। त कैसे लगिस बताहू जरूर संगवारी हो। अउ अगर पसंद आइस होही व्लॉग ह त एक लाइक कर दो, शेयर कर दो, जो भी नवा चैनल में सब्सक्राइब जरूर कर दो। त एकरा घर पहुँचे के बाद संध्या जो पूजा है संगवारी हो, काबर कि गणेश भगवान रखा है, मोरो घर रखा है, मोर बेटा तो पहले ही ला ले रहिस हवे। त एकरा जो है मैं नहीं रहूँ ना, तो मन स्थापना करे हवे, देख सकत हो आप मन ह। त ओकर थोड़ा से क्लिप मैं आप मन के बीच में शेयर करे हूँ। त चलो फिर ये व्लॉग इही करा होथे खत्म, मिलता हूँ आप मन से जल्दी एक नया व्लॉग के संग। तब तक बर मोला दो विदा, नमस्कार।